क्यान्सर ल्वय्‌या बारे सचेतना बीगु उद्देश्य नाप येँ साइकल र्‍याली जूगु दु। अन्नपूर्ण मिडिया नेटवर्कं नेपाल क्यान्सर केयर फाउन्डेसनया सहकार्यय् राइड फर लाइफ धइगु नारा नाप सचेतना र्‍याली याःगु खः। साइकल र्‍यालीया उलेज्या यासें स्वास्थ्य मन्त्री प्रदीप पौडेलं नेपालय् यक्व मनूतय्‌सं क्यान्सरया कारणं दुःख फयाच्वंगु व यक्व सीगुलिं नं क्यान्सर ल्वय्‌यात न्यूनीकरण यायेगु निंतिं सचेतना प्रवर्धनया ज्या याये तसकं हे हथाय् जूगु धयादिल। क्यान्सरको कारणले दुःख पाइरहेको र धेरै नेपालीको मृत्यु हुने कारणहरू मध्येमा एउटा क्यान्सर पनि हो। यसको उपचार पद्धति नेपालमा पूर्ण रूपमा हुने स्थिति अझै बनिसकेको छैन। क्यान्सर उपचारका निम्ति हामीले उपचारात्मक प्रणाली विकास गर्न अझै थुप्रै कामहरू गर्न जरुरी छ। तर यो यस्तो जटिल बनेर आइरहेको छ कि गत वर्षको तथ्याङ्कमा 14,000 मानिसहरू क्यान्सरबाट मृत्यु भएको भन्ने तथ्याङ्क छ। त्यस हुनाले यसलाई गम्भीर रूपमा लिनुपर्छ। यो संख्या सानो होइन, यो धेरै ठुलो संख्या हो। त्यसैले प्राथमिकतामा राखेर राज्यको प्रष्ट नीति, यसको उपचारात्मक पद्धतिलाई पूर्ण बनाउने सन्दर्भमा राज्यको लगानी आवश्यक छ। 10 दँ न्ह्यःनिसें विश्व क्यान्सर दिवसयात लक्षित यानाः अन्नपूर्ण मिडिया नेटवर्कं सचेतना साइकल र्‍याली याना वयाच्वंगु दुसा थुगुसिया र्‍याली ब्वति काभ्रेसं 22गू किलोमिटर दूरी परिक्रमा याःगु खः।